हेलो दोस्तों, आदाब, नमस्कार, जय जोहार। संगी हो, मैं हूं करण खान और आप मन देखत हव आप मन के बिल्कुल अनोखा यूट्यूब के एक नवा कार्यक्रम। कार्यक्रम के नाम है सवाल आपके और जवाब करण खान के। आप मन सोचत हो कि आज मैं अचानक हिंदी छोड़ के छत्तीसगढ़ी में काबर गोठियावत हूं, तो मैं आप मन ला ये बताना चाहत हूं कि मोर बहुत सारा फैंस मन मोर से ये डिमांड करी, मोर से ये गुजारिश करी कि भैया आप छत्तीसगढ़ी में गोठियाथव तब बने लगथे। त ठीक है, ओकरो मन के दिल रखे बर मैं आज ये छत्तीसगढ़ी भाषा में अपन कार्यक्रम ला पेश करत हूँ। लेकिन हाँ, आप मन ला बता दौं कि मोर ये कार्यक्रम सिर्फ छत्तीसगढ़ी में नहीं होही, काबर के बात यूट्यूब के है और यूट्यूब जेन है वो सिर्फ छत्तीसगढ़ में नहीं बल्कि पूरा देश में, सिर्फ देश में नहीं बल्कि विदेश में भी जाथे। त मैं चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ में का चलत है, हमर सवाल जवाब के जेन ये कार्यक्रम है, तेला सिर्फ छत्तीसगढ़िया भाई मन ही नहीं, बल्कि छत्तीसगढ़ से बाहर के भी जेन दर्शक मन है, ओहू मन ये कार्यक्रम ला देखय, समझय और हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला जानय, कुछ सीखय। त एकर सेती मैं ये कार्यक्रम ला हिंदी में लेके आत हूँ और आगू भी सवाल जेन भाषा में होही, जवाब तेने भाषा में दूहूँ। वैसे कार्यक्रम के नाम आप ला मालूम है, कार्यक्रम के नाम है सवाल आपके और जवाब करण खान के। त आओ ये कार्यक्रम ला शुरू करथन। दोस्तों, अगर आप लोगों ने हमारे इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब कीजिए और हाँ, नोटिफिकेशन के इस बेल आइकॉन यानी घंटी पे जरूर क्लिक कीजिएगा ताकि देख सके आप हमारे वीडियोस को सबसे पहले। करण खान, छॉलीवुड स्टार। हाँ संगी हो, सब्सक्राइब जरूर करहू और सब्सक्राइब करे के साथे साथ कार्यक्रम अच्छा लगही तो ओला लाइक करहू, शेयर करहू, दूसर मन ला भी बताहू। त आओ, सबले पहली आज एक झलक साहू नाम के एक छोटा सा नानकुन लइका है, एक छोटा सा बच्चा है, वो अपन पसंद के गीत गा के मोला भेजे है। त मैं चाहता हूँ कि आपो मन ओला सुनव, आओ सुनथन। हाय करण भैया, मैं झलक साहू बोल रहा हूँ। मैं जिला कबीरधाम से एक छोटा सा गीत सुनाना चाहता हूँ मैं। जम्मो जिनिस म कहिथे मोला बाप रे, मैं राधे अंगूठा छाप। जम्मो जिनिस म कहिथे मोला बाप रे, मैं राधे अंगूठा छाप। बाय बाय। भाई वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत सुंदर झलक साहू, आपने बहुत ही सुंदर गीत गाया है। आपके इस गीत के लिए मैं आपको तहे दिल से बधाई देता हूँ। बहुत बहुत बधाई, बहुत अकन आप आगे बढ़व, अइसन शुभकामना है। और एकरे साथ हमन अपन अगला सवाल जेन आए हे तेला देखथन। सर नमस्कार, मैं मोनू डोंगरे, आप मन के बहुत बड़े फैन हंव सर। मोर सवाल हे कि आप मन के नया पिक्चर कब आत? मोनू डोंगरे जी नमस्कार। मोर नवा पिक्चर बहुत जल्दी आप मन ला देखे ला मिलही। मोर नवा पिक्चर के नाम है मोर भाई नंबर वन। फिल्म ह बन के तैयार है, अब बहुत जल्दी वो आप मन ला देखे ला मिलही। सर नमस्कार, मैं सोनू डोंगरे सर। मोर सवाल हे कि आप मन के भाई नंबर वन पिक्चर कब आत हे? नमस्कार, नमस्कार सोनू डोंगरे भाई, नमस्कार। आपके सवाल ये है कि मोर नवा फिल्म मोर भाई नंबर वन कब रिलीज होही? त भैया ऐसे है कि मैं एक कलाकार हूँ, हालांकि मोर भाई नंबर वन में मोरे स्क्रिप्ट है और कथा पटकथा संवाद और डायरेक्शन ये सब मोरेच है, लेकिन फिर भी फिल्म के निर्माता मैं नहीं हूँ। फिल्म के हमर निर्माता हवय आदरणीय आलोक स्वर्णकार जी। त जब हमर फिल्म के निर्माता फिल्म ला रिलीज करना चाही, तब वो फिल्म ह रिलीज हो जाही। कब रिलीज होही, मैं आप मन ला बता नहीं सकंव, लेकिन उम्मीद करत हूँ कि बहुत जल्दी मोर भाई नंबर वन आप मन के बीच में होही, वो फिल्म ला बहुत जल्दी आप मन देख पाहू। त संगी हो, आप मन देखत रहे हो आप मन के फेवरेट, आप मन के पसंदीदा कार्यक्रम। कार्यक्रम के नाम है सवाल आपके और जवाब करण खान के। त अइसने नवा नवा सवाल, नवा नवा क्वेश्चन आप मन मोला भेजव, अपन एक छोटा सा वीडियो में रिकॉर्डिंग करके मोला भेजव। ये जेन मोर व्हाट्सअप नंबर आप मन ला दिखत हे, ये व्हाट्सअप नंबर में आप मन अपन सवाल ला वीडियो रिकॉर्डिंग करके मोर करा भेज दव, और आप मन ला आपके सवाल के जवाब जरूर मिलही। त देखत रहो मोर ये कार्यक्रम सवाल आपके जवाब करण खान के। हाँ, मोर चैनल करण खान छॉलीवुड स्टार ला सब्सक्राइब जरूर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दोस्तों, अगर आप लोगों ने हमारे इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब कीजिए और हाँ, नोटिफिकेशन के इस बेल आइकॉन यानी घंटी पे जरूर क्लिक कीजिएगा ताकि देख सके आप हमारे वीडियोस को सबसे पहले। करण खान, छॉलीवुड स्टार।